त जय जोहार अउ जय छत्तीसगढ़ संगवारी हो, मैं आज आ चुके हों, मैं भाई स्नेह भैया, हमर पूरा दोस्त मन आ चुके हैं। कहाँ? सरायपाली संगवारी हो। सरायपाली में फुल एंजॉय करे बर आ चुके हैं ना। वो बारिश के मौसम है, बारिश के मौसम में पूरा घूमे ला हुए, पूरा रोड में भी हाईवे चलत है। और सुबह के अभी 7 बजे संगवारी हो, हमन पूरा रात भर आज सफर करे हैं, 11 बजे से, रात 11 बजे से अभी पूरा दिन 7 के बजत ले पूरा सोए हुए नहीं हन भाई, इतना नींद लगत बहुत ज़्यादा। सब भाई मन आए हो, हमर तुषार भाई के बर्थडे, तेकर कारण अब घुमाए ला आए। भाई, happy birthday. Thank you, thank you. तो कहाँ जाथन अभी हमन घूमे बर? कहाँ जाथन यार? डिप्रेशन। हमन जाथन संगवारी हो सरायपाली में प्रसिद्ध बहुत बड़े पहाड़ संगवारी हो, जेला कहथे शिशुपाल माउंटेन। तो आप मन ला दिखाए के प्रयास करूँ संगवारी हो हमर छोटे से वीडियो के माध्यम से मिनी ब्लॉग में। तो आप मन हमर मिनी ब्लॉग में बिल्कुल बने रहो। बहुत दिन के बाद वीडियो आ संगवारी हो, तो हमला दया मया दुहू बिल्कुल। अब हमर चैनल लाइक सब्सक्राइब जरूर करहू और हमर वीडियो ला अंत तक जरूर देखो, काबर कि बहुत ही अच्छा होने वाला है। काबर कि आप मन ला सुंदर प्रकृति दिखाहूँ और जेन प्रकृति के मनोरम जो पहाड़ है, सुंदरता है, जैसे कि वो देखो पूरा ना लाइन से पूरा कि पहाड़ ही पहाड़, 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 पहाड़। तो अभी मतलब ये रास्ता में आए ना संगवारी हो, तो फिर हमन ला ना एक मतलब नाला पड़िस हे, पानी बहुत ज़्यादा गिरा है, पूरा फींगेन भैया, अभी गीला गीला है नहीं, पूरा गीला गीला है। तो नाला हवे, तो नाला में ये तरफ जात रहेन, तो हमन ला नाला पड़िस, तो नाला में हमन अब ऐती गाड़ी जा नहीं सके, तो हमर गाड़ी ला ओही पास रोके हन, भाई मन भी आथे पीछे में, कम से कम हम 20 झन आए हन। तो चलो संगवारी हो, अपन वीडियो में बने रहू। आप मन ला हम सीधा ले चलबो, शिशुपाल पर्वत ले जाहूँ, आप मन ला दिखाए के प्रयास करूँ संगवारी हो। आप मन ला वीडियो कैसे लगी कमेंट में जरूर करहू। तो संगवारी हो, शिशुपाल में आप सभी का हार्दिक स्वागत है। Welcome to Shishupal. संगवारी हो, 13 किलोमीटर दूरी में हवे हमर शिशुपाल माउंटेन, जेकर हमन उत्ता दूर से आन संगवारी हो, पाटन से। तो भाई बहुत बहुत रात के सफर रहिसे, और जेन दृश्य ला हमन देखे बर जाहन तेला बिल्कुल आप मन ला दिखाए के प्रयास करबो। और हम जम्मो मन ला जेन चीज के प्रतीक्षा करत हो, ओला दिखाए के भी प्रयास करबो। और हमर चंदू भैया भी आए, तो चंदू भैया का बोलना चाहू शिशुपाल माउंटेन? एक ही चीज बोलूँ भाई, बहुत अच्छा जगह है। काबर एकर से पहले मोर दोस्त मन जो आ रहिसे, बहुत तारीफ करे रहिसे जगह के कि अब पक्का जाहू भाई गो करके। तो आज मौका मिले, वो रात से सफर करत हन भाई, 8 बजे, 10 बजे के निकले रात कन के। जी। पानी भी बहुत गिरत हे, पानी में भी प्रॉब्लम होइसे, काबर कि हमर छोटे गाड़ी में आए, ओकर वजह से। तो बने रहो, जरूर देखो और लाइक और सब्सक्राइब जरूर करो शिवम ब्लॉग ला भाई के। हाँ भाई। मिलता सबों का फिर से एक बार शिशुपाल माउंटेन पे। तो संगवारी हो देख सकते हो, झरना का आवाज माँ कसम भाई यहाँ तक पूरा आवत हो। झरना है ना, ओकर आवाज पूरा यहाँ तक सुनात है। अउ ऐसे लगत है सबसे ज्यादा ऊंचा पहाड़ तो ही लगत मोला, तुम्हारे तैसे लगथे। खैर, अउ होही ऊपर से बड़े बड़े, तो देख सकते हो संगवारी हो कितना मस्त लगत है। वाओ, कितना मस्त सुंदर नजारा। देखो ये तो ये झरना लगथे भाई, ऊपर में जाना पड़ही हमन ला। सुबह के नाश्ता में यहाँ संगवारी हो पोहा, और पोहा के देख अभी बने चालू होथे, और सबो भाई मन धवन, सबो जन एक साथ, और मस्त हमर छोटू भाई बनात हे दे। ए टुरा तो बर्थडे में कुछ नहीं बनात, खाए खवा नहीं सकत हे साले। मेरे साथ अन्याय हुआ। मस्त देखो। बेइज्जती मत कर भाई। कोई बेइज्जती नहीं करत हूँ भाई मैं। कढ़ाई धर के फेंक दूँ। क्या बोला तूने? तो फिर काला खाबो हमन ह? खा गया। देखो, ये तो पोहा बनत हे। है झगड़ा किस बात के लिए? पोहा खाने के लिए। हाँ, वो तो है, सही बात। होना अच्छे। मोर बाटा, मोर बाटा की तो हीच। अतना मैं खाऊँ, अतना खाऊँ। और हमारे ग्रुप में सबसे हंस रहा वो दे दे, ये जो दिख रहा है, ये है बर्थडे बॉय। ये बर्थडे बॉय तुषार सबसे ज्यादा हंस रहा यही है। हाँ। आओ, आओ, आओ। छोटू दूसरा नंबर में। छोटू दोनों चम्मच चला रहे हो। हाँ। ये चम्मच चलाई तो एक्स्ट्रा, एक्स्ट्रा मिली ना। बे बर्थडे बॉय, का बोलना चाहत हस? फर्स्ट ट्रिप में इसने सब तो तोर साथ हुआ था। अरे सब चीज बनात हस, तोला अच्छा लगी, अच्छा लगत बे? बोलेगा तब ना बोलेंगे जी। आप मतलब कैसे लगत आज पोहा बनात हो? मस्त। करे घरे कुछ नहीं, चम्मच वाला चलात हस, हमला पता है भाई। हाँ। चम्मच चलाना कितना मुश्किल है ना। एक्स्ट्रा मिलेगी करे ना। हाँ, एक्स्ट्रा खाऊं। बस, बस, बस। पोहा बनाए, चल खाबो भाई, इतना। ये दे, देखो, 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 काका सबसे पहले निकाला। भाई, बड़े हरामी हरो ना। कैसे कैसे लोग रहते हैं यार यहाँ पर। नोए, नोए, नोए। वो बाठी बिचारा, कुछ नहीं। लास्ट में ही एक रे, एक रे, कम तोर वाला पतरी नोए का? एक एक झन ले एक एक टिक प्याज दे। बाद जो सुकून रहता है वो कैसे लगता है? क्या बताओ भाई, कल शाम के 5 बजे से जो खाया था, बाद में गाड़ी कोई जगह तो रुका नहीं, रुका जरूर है मगर पेट्रोल टंकी में जहाँ खाने को नहीं मिलता 4 बजे रात को। वो हमार खाना के लिए, सिर्फ गाड़ी खाना के लिए, वो भी मजबूरी में। इतना पानी गिरा भाई कि हम लोग को रास्ता दिख नहीं रहा था गाड़ी में और हम लोग को थोड़ा परेशानी हो रही थी, तो हम लोग रुक गए थे। बहुत परेशानी थी। मगर अभी खाना खाने के बाद ऐसा लग रहा है कि दो नींद मस्त यहाँ से मारूं, उसके बाद शिशु पर्वत चढ़ूं भाई और घूमूं उसके बाद। मन तो नहीं करत हे ओकर ऊंचाई देख के ओदे, लेकिन बात ये है कि हमन सिर्फ ओकरेच बर आहन ना उतना दूर से, पाटन से। मात्र एक ही जगह घूमना है हमन लोग। और आप मन ला भी दिखाना है यहाँ के माहौल। कैसे कल आप मन भी देखो, मजा आने वाला है वीडियो में, बने रहो, मजा होने वाला है। काबर कि जो वहाँ जाके हमन पर्वत में भाई मान के चल आसमान में चढ़बो, है ना। तो हमन फिर जात हन यहाँ से, टिकट विकट बुकिंग करे हन। अब यहाँ से निकलबो हमन सीधा अब शिशुपाल पर्वत की ओर। और बहुत ही बेहतरीन झरना, अभी नहाए ले जाबो। अब गला शादी पना लगत भाई, नहाए नहीं। और ये मस्त अभी जंगल के बीच में जात हन और यही पास से अभी गुजरते हुए जाबो और मस्त नहाबो, एंजॉय करबो भाई मन, सब एक साथ जात हन एदे। तो चलो भाई, बने रहो भाई। नमन। हेलो भाई साहब। तो चलो संगवारी हो, आप मन ले चलथन झरना की ओर, शिशुपाल पर्वत की ओर। और जेन जेन मन ह हमर वीडियो के माध्यम से देखत हो, तो मन आए के प्रयास करू। और जेन जेन मन आए नहीं हो, तो मन आहू। और आगे हो, तो मन आहू। तो चलो, यहाँ तक अभी चढ़ाई करना है। तो चलो, ये मस्त सीढ़ियाँ चढ़त हन। चलो, चलो, चलो। ये तो ऐसे लगत है संगवारी हो कि बस्तर के जो ढोलकल गणेश है ना, वैसने टाइम के सेम चढ़ाई। और बस्तर के ढोलकल गणेश वाला मोर यूट्यूब चैनल वीडियो में हवे, तो जाके जरूर देखो। और हमको भी करा थके असन लग जा रहा है, काबर कि पोहा खान तो थोड़ा। तो चलो, तोला कैसे लगा ये चढ़ाई देख के? कुछ याद आथे? हाँ भाई। कुछ पल? आथे, बहुत चढ़े हूँ पहाड़ महूँ हा, ऐसने जंगल में। एक आध ऐसने टाइप की चढ़ाई। ऐसा चढ़ाई मैं एक बार किया था, दो तीन बार किया हूँ। और वो ढोलकल गणेश जो बस्तर में, अपने छत्तीसगढ़ में है, जगदलपुर, वहाँ गया था भाई। और दूसरा है, हम लोग गए थे नरसिंहनाथ, जो कि पतोरा डैम उड़ीसा में आता है। जी। उनका भी चढ़ाई इसी था पूरा, पत्थरों से। पहले तो, अब तो सुविधा बन गया है कि वहाँ गाड़ी जा सकती है झरना तक। हाँ। और अभी मेरी सांस बहुत फूल चुका है भाई, चढ़ते चढ़ते। धन्यवाद। धन्यवाद। गर्मी आ गया शरीर में। हाँ, बहुत ज्यादा। मेन कारण नहाए भी नहीं ना तेकर सेती। तो चलो ऊपर में ले चलता हूँ आप मन ला। हमर ड्राइवर भाई भी साथ है आजकल के। हमर ब्लॉगर जरवाए के गुलशन, त ओकर से कुछ सवाल पूछथन। चलो दिखलात हूँ। त कैसे लागत आप मन ला? इला तो कथे भाई, बंदर क्या जाने अदरक का स्वाद। अच्छा। वाकई में बंदर असन तो हमन मुकाबला कर नहीं सकत। हमन अभी 350 सीढ़ी चढ़े हन, जेम इतना थर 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 पसीना निकल गए, प्लस थक चुके हन। और प्लस मैं बस नहीं थके, मोर पूरा टीम थक गए। और आज बहुत खुशी के बात है, जेन हमर भाई तुषार के बर्थडे में आज शिशुपाल पर्वत में आए के मौका मिलिस। बात तो सही है। जेन बहुत ही मनोरम आय, जेन सराईपाली में है। तो संगवारी हो, आप मन अगर सीके पटेल ब्लॉग में देखत हो, तो भैया के चैनल लाइक सब्सक्राइब करो, संगे संग हमरो चैनल ला सब्सक्राइब करो। मोर चैनल के नाम है गुलशन ब्लॉग, और जाके भरपूर मया दुलार दो मोला और मोर भाई ला। तो चलो संगवारी हो, हमर भैया के चैनल में आप मन ला दिखाए के प्रयास करबो शिशुपाल पर्वत के नज़ारा प्लस झरना के नज़ारा। और थक चुके हूँ, तो मैं ज़्यादा बात नहीं कर सकता। तो चलो ठीक है भाई, तो गुलशन साथ में जाएंगे। और पीछे देख सकते हो, तीन अभी भी रुके हुए हैं। चलो चलो चलो, कम ऑन। सही बात है भाई, बहुत पसीना निकल रहा है, गर्मी आ गया है यहाँ तो। और आते ही तो मौसम ऐसा था कि बारिश हो रहा था सवेरे, हम लोग नाश्ता वास्ता बनाए तब तक। और अभी मौसम देख सकते हो कितना सुहाना हो चुका है, पूरा धूप खिला हुआ है। और ये हमारे तुषार भाई बर्थडे बॉय, इनका भी हालत ख़राब हो चुका है, अभी बैठे हुए हैं। चलो फिर आगे और बढ़ते हैं, उधर और बैठे हुए हैं, देखो। और देख, इधर मुंह धो भैया। मस्त। आप मन ला एक चीज दिखाना चाहत हूँ, बहुत ही सुंदर नज़ारा। और वो चीज वो हरे, काबर कि हमन वो नीचे से उतरे हन पूरा, जो खेत खेत दिखत, थोड़ा सा मोर मोबाइल में कैमरा थोड़ा सा क्वालिटी खराब है, तो ज़्यादा नहीं दिख पात होही, लेकिन थोड़ा सा दिखत होही। और हमर दोस्त मन तो बहुत ही नीचे में वहाँ तरफ, हम ही बस अकेला हूँ भाई, मोला छोड़ के चल दे यार, छोड़ के चल दे भाई मन हा, तो अकेला मोला जाना पड़थे। वाकई में एकर चढ़ाई आसान नहीं है, बहुत ही कठिन चढ़ाई है। और चट्टान चट्टान है दे थोड़ा से, और पैर भी फिसलन होथे दे थोड़ा से, जाए बर दिक्कत होथे दे चढ़े बर, तो थोड़ा से सावधानी बरत के आना है भाई आप जम्मो मन ला। का है, हर चीज़ ला थोड़ा सा सोच समझ के करके आना चाहिए। और बिल्कुल आए के प्रयास करहू शिशुपाल पर्वत, जेन हवे सराईपाली में। संगवारी हो, आखिरकार हमन आखिरकार चढ़ाई तो पूरा कर चुके हन और बहुत ही सुंदर नज़ारा है संगवारी हो झरना के। देखो शिशुपाल पर्वत के, और कुछ इस प्रकार से सुंदर मनोरम दृश्य है। और देखो भाई अलकरहा टाइप के मस्त, यहाँ आए के प्रयास जरूर करहू। भाई साइड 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 कंडक्टर। तो देखो भाई यहाँ से कुछ ऐसा पानी आथे तरफ से, ऐसे लगत है बहुत सुंदर। और ये पूरा नीचे पहाड़, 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 पहाड़। अब थोड़ा से वहाँ तक पूरा चढ़ाई है, पूरा देखो पूरा जंगल ही एरिया है और बहुत सुंदर है। तो कैसे लगिस संगवारी हो नज़ारा, बिल्कुल कमेंट में बताओ। और हमारे चैनल लाइक सब्सक्राइब शेयर जरूर करो। जोहार। झरना का भी देख सकते हैं, देखिए। चलिए थोड़ा सा ये देखिए। झरना के आनंद लेथन, अलकरहा टाइप के माहौल है, बहुत मजा आथे। तो कैसे लगिस संगवारी हो, और आप मन भी आए के प्रयास करहू झरना के आनंद हो भाई। देखो कितना मस्त माहौल है। भाई, एक बात कहना चाहूँ। बता ना, बता ना। जितना झरना देखे मजा नहीं है, मगर झरना के पानी जो जावत तेमे एंजॉय करे में मजा आवत है। अब एक बात ये है कि एमे फिसलन भी है भाई, हाँ भाई। है ना? देखो देख कैसे फिसलत तेला। तो अभी हमर मन के साथ पोपट हो गए बहुत बुरी तरह से, काबर कि ये फंस गया सीएम। पानी चालू हो गए है, नहात रहेन त एदे। और बाकी अउ ये टूरिस्टर आए तेकर मन के तो गए, गड़बड़ा गए। और पूरा यहाँ तक पूरा एरिया पूरा फैले है, जंगल है एदे। लेकिन अभी पानी गिर चुके हैं तो फिर पूरा फ्लॉप हो गए है। तो देखथन अभी अब कितना टाइम तक यहाँ जंगल में रुकना पड़ही हमन ला। तो बाद में समझ आही तो वीडियो में बने रहो।